जी हाँ, छठ घाट पे आए हुए सभी श्रद्धालुओं से नम्र निवेदन है कि माताओं और बहनों को आने जाने का रास्ता दे। होई गहिले भोर जागी आदित्य गोसैया, होई गहिले भोर जागी आदित्य गोसैया, देव हम के दरस देली आके हमरो या रघ देली, ए देव हम के दरस देली आके हमरो या रघ देली। बाहर बाहर पड़तानी हमरा रुपैया, बाहर बाहर पड़तानी हमरा रुपैया, देव हम के दरस देली आके हमरो या रघ देली, ए देव हम के दरस देली आके हमरो या रघ देली। बोला बोला छठी मैया की रिकॉर्डिंग बाय गणेश स्टूडियो गुड़गांव। बानी हम भूखल मुँह बाटे सूखल, देही में नइखे ये नरजी, पानी में खारा लागता जाड़ा, काहे करे नी मन मरजी जी। बानी हम भूखल मुँह बाटे सूखल, देही में नइखे नरजी, पानी में खारा लागता जाड़ा, काहे करे नी मन मरजी जी। गौआ जवार जुटल माई महतारी, दुखिया गरीब देव तोहे पुकारी, देव हम के दरस देली आके हमरो या रघ देली, ए देव हम के दरस देली आके हमरो या रघ देली। बोला बोला छठी मैया की रिकॉर्डिंग बाय गणेश स्टूडियो गुड़गांव। विनोद बरुआ विनती करेले, देरी काहे लगाइले, के यार कृष्णा पड़ेले पैया, रउआ के हम जगाइले। विनोद बरुआ विनती करेले, देरी काहे लगाइले, के यार कृष्णा पड़ेले पैया, रउआ के हम जगाइले। व्यासपुर घटिया पर भीड़ लागे भारी, गलदी से आई करे महतारी, बाबा हम के दरस देली आके हमरो या रघ देली, ए देव हम के दरस देली आके हमरो या रघ देली। जय जय मैया, जय छठी मैया। घाट बनवले बानी, चौरा बनवले बानी, बेदावा उचारे खातिर बाभना बोलवले
धरे